ना। नम्है समाज, कुँड़ुख़ समाज नू एन्देर रई कि नाम इन्ना बहुत पच्चा आलत हिकदत, बहुत पुराना आलत हिकदत। अन्नु हूँ नम्है समाज नू इन्ना संगठित मल मना लिक्कदत और नम्है समाज नू बहुत सारे समस्या रई, लेकिन समस्या का बहुत ज्यादा रई और नाम समस्यान गिनाओत होले समस्या की कोई अंत मल्ला। एक से एक, छोटका से छोटका, कोहा से कोहा। रई का मल्ला? बहुत ज्यादा। लेकिन समस्या की समाधान एकसन ती मनो कालो? भाई, समस्या नम्है समाज तिम बरचकी रई, तो समस्या की समाधान भी नम्है समाज तिम मनो। तो बहुत दव ले रई इन्ना नीम समस्या की समाधान नना गे नमा गे एकदम हल्का मनर की काम नना रई। हल्का मतलब अइसन नमा गे काम नना रई ताकि नम्है जो सरना रई, नम्है जो चाला रई, आ चाला गही जो अड्डा रई, अदिन नमा गे अहमियत चिओत, अदिन वैल्यू चिओत और सप्ताह में अगर नाम काला हेलरत उन्दुल और सप्ताह में उन्दुल कालोत और पैरी 10 से 15 मिनट धर्मेस गही नामे होओत। मतलब रोज एड़पा से नामे होने कोशिश ननके और सप्ताह में उन्दुल चाला अड्डा गुट्ठी नू कालके। बस एकदम नमा गे धर्मेसिन गोहरारना रई। इन्ना नाम काम तरह तरह के नन्दत, हुरमी टाइप के नन्दत, लेकिन धर्मेस चाला आयो तो सोचा तो नमा गे एक नाराज टाइप ही रई। और दूसरर गे एरा आर रोज धर्मेसिन तीन बेर से चार बेर, पाँच बेर नामे होदस। होनर, होनर, होनर। लेकिन नाम कुँड़ुख़त ओंघोन हूँ नामे मल होदत। से ले नम्है चाला आयो जो रई। नाम आदिवासी हिकदत। नाम आदिवासी का थोड़े से न हूँ, अगर नामे होदत तो चाला आयो मनो कालो, खुश मनो कालो। बहुत खुश मनो कालो। अच्छा, नम्है चाला। होड़रा गे कसन नना गे हल्का मनर के काम नना रई, परेशान मन्ना की जरूरत मल्ला। सप्ताह नू उन्दुल नम्है चाला अड्डा नू काना रई और एड़पा नू पैरी कम से कम 10 मिनट धर्मेसिन अम्मी तुन्दर काला, धर्मेसिन गोहरारा। इवंदा बनर गे हे धर्मेस, हे चाला आयो, एंगा गे सुख चिके, एंगा शांति चिके, एन पढ़ाई लिखाई कालो ननोन असन एंगा गे पढ़ना लिखना तरा मदद चिके। मदद चिके, साथ चिके। बस इवंदा ननके अदी बाद एरके धर्मेस एकासे एकासे नम्है समाज नू खोड़रा है बस। और कुन बहुत ज्यादा खोड़रा करना, तो दगे कुन ओन्टा भजन ननोत है, मतलब अदी बाद में बहुत सारे कत्था गुट्ठी कछनखरओत। जय धरम। जय धरम। जय धरम।